त जय जोहार संगवारी हो। सीजी गुदगुदी चैनल में एक बार फिर मैं जगन्नाथ साहू अउ मैं इंदुमती चौहान आपके स्वागत करत हन। अरे यार इंदु, थोड़ा थोड़ा परेशान हूँ यार घर वर में मैं। काबर? अरे ये बाई, हमर घर के बाई, अउ हमर यहाँ के भौजी, ये देरानी जेठानी के ना बड़ लड़ाई झगड़ा चलते रहथे यार। हाँ, तो वो तो लड़ाई होबेच करथे, हर घर के बात है, घर घर तो के बात। घर के बात है तो ठीक है, पर का बात में लड़ाई झगड़ा करथे, मोला तो समझ ही नहीं आय भाई। हैं? छोटे छोटे बात में लड़ाई झगड़ा करते रहथे, मुद्दा ही नहीं समझ आय मोला, काबर लड़ाई झगड़ा करथे मन ते। कल के डेट में महूँ देरानी जेठानी बनहूँ तो महूँ लड़ाई करहूँ का? ये भैया, ये तो लड़ाई झगड़ा के करे मूड में, पर संगवारी मैं सच बतात हूँ ना, मोला नहीं समझ आय कि का का बात पे ना मन लड़ाई झगड़ा करथे। तो हमर हाथ में ना एक ठो वीडियो लगे, जेमे ना देरानी जेठानी के झगड़ा हवे। चलो, वो वीडियो ला देखथन अउ जानथन कि भाई कौन कौन से ऐसे टॉपिक है या कौन से ऐसे बात है जेमे देरानी जेठानी के होथे झगड़ा। अउ मैं भी देख के सीखूँ कैसे झगड़ा करथे हैं, फ्यूचर में काम आही नहीं। तो चलो भाई, अब शुरू करथन भाई महेंद्र स्टूडियो से वीडियो, देरानी जेठानी के झगड़ा। झगड़ा। तो शुरू। देखा इस महारानी ला, काबर बहारत हस अभी हो? ओ तिली अउ गुड़ हरा खाए लड्डू बना दे रहितेस। मैं च बनाहूँ, मैं च बहारहूँ, तैं नहीं बहार सकत। खाना नहीं बनाए हो? अच्छा, खाना बना। बड़े काम में गांठ पीट के हम तोला बनाए हवय। गांठ पीट के दे। काटे हस ता? मारे खाना बना लेते हो, लेकिन मैं हाँ बना लेते, लेकिन तैं खुद आगू आगू लाग के नहीं बने, नहीं बने, त बना। नहीं बने, त बना। अउ मन खा के काम में जाथे, तो घर बनाए बर नहीं लागे, बड़ा। तहूँ बना सकत हस बिहन्ना उठ के। तहूँ बना सकत हस, मैं बना लेथंव, समझे? अगर जानते हो ना कि नहीं बना सकत, तो मुंह भी नहीं लगते, जान रहे हो? ठीक है, बता, बल्कि मार बना सकत, बना सकत, कहा रहे हो? घर के काम में तो छुआ। आज मकर संक्रांति है, त हाँ, हाँ। त तिली के लड्डू नहीं बनात हस। अच्छा, मकर संक्रांति। बेचारा। देख ना भौजी। बनी तो टाइम मुला नहीं, हाँ, ठीक? हाँ। हाँ। ले ठीक है, बलाबे हैं। ए ला नहीं जान, तो वो नहीं कहा था, हाँ, करा था। जा तो। हाँ, लेकर आ। अब चल दी, तो ले कहे के कोई जरूरत नहीं है, मार खाओ, खाओ करा था बस। जा बना तिली के लड्डू, त मार बना ना, चुपचाप बस रही। हाँ, जा, जा बना। बेचारा, हाँ, का तेखर बर खाँव खाँव करत, एक तो कोई काम करे ऊपर से। अरे लाड़ू, तिली लाड़ू। तिली लाड़ू। अच्छा, खाए बर आगे। वाह, अपन जिंदगी में कभू लड्डू बनाए हस वो? तैं का दोगन बड़े नहीं करते वो। सीधा सीधा कही ना रे, जूठी खा बर आए होगे क्या? तब मैं जूठी गई बे। तेरे तो हर चीज ला मैं करा था, मैं कर, थोड़ी न कर, ले कर। वाह, अरे अगर कटे से तो कैसे नहीं चले, सोना तो करे था, मैं तो कहीं कहीं। ले जा, मैं बना। ले जा, मैं बना दूँ, जल्दी कर, अपना कट रहे, जा, बना दो, बना दो, होशियारी मत मारे, ला रख। कहाँ टोपी? टोपी। ए, टोपी। टोपी। ए, टोपी। हाँ, भौजी, कहाँ हो? ए, बन गई, ए, लड्डू। हाँ। ऐसे नहीं बनाते, कौन लड्डू बता मोला। क्या चुप रही हो, मोला खाना है तो। ए, भौजी, एक तो करना नहीं है, ऊपर से गलती निकालना है, सही बात। बाड़ी नहीं होते, लगा चुप रहो, मैं। भैया, बता, मैं। पर करत रही। का बताबे तोर भैया ला? आन देख ना, चिंटू भैया ला बता, हाँ। का बताबे? आन देख ना, हाँ, का बता देबे, वो देखा तो का बता देबे। बाड़ी एक नंबर के लागे के लेके कहाँ कहाँ आए मुंह बाड़ी। खाओ, खा लेबे। हाँ। मुंह लटा रे मेरा ली। अपन मुंह लटाते हैं। का दूसरे तीर माँ? मटमटी। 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 भौजी, लड्डू बन गे वो? अच्छा। बन गे जी, बनावत हूँ। देखा तो चीखन दे, कैसना लागत है। अब पूजा पाठ कर रही तूने? हाँ। मैं जानत हूँ भौजी। क्या जानते? कुछ तो नहीं जाना, तबे तो इसने हाथ डौकी लेके आ। यार, अरे यार, भौजी, एक ठाऊ खा लो का? खा ले, भौजी, सबे खा ले। लगो नहीं खावा बेटा, कारण गुस्सा में हवत हैं। ए, इमोशनल ब्लैकमेल। तो डौकी ला। का करी तो ह? काय करी से काय करी, एक करी कुछ करे नहीं कि त डेला नहीं करे, त डेला नहीं करे, त डेला कर, त डेला कर, ऐसे कह के मोरे बखा खा दे। पता नहीं कितने भौजी होला काम करे बर। वाह, का कही बोल ना, त हमके जनता हमरे ऊपर चढ़ बैठते हो तो एकदम। राह ले, ले, जान दे, कहाँ है वो अभी? नहीं जाना, उती का वीडियो सीडियो बनात रहिस का, टिकटॉक, टिकटॉक। टिकटॉक, टिकटॉक। चिल्लात। ए माया, अरे कहाँ जो? नहीं तो हम ही लगे जी भड़का हंस के, तो ऐसने हमला जैसे नहीं तैसने मुंह मार रही, तैसने कहा। अरे नहीं कहा ना, रुक ना, मैं बतात हूँ। भौजी, तै बना, मैं ओकर में ले आत हूँ मैं, ठीक है? जाओ। आओ। ए माया, मेर का करत हचो? हैं? अउ मेर काम करथे त भाभी ल देख, अकेला मेर काम करत हवय। ना, बैठ तो। का होगे? बैठ ना। का चीज बर बैठा, बता। बाबू हा 2 लाख दूहूं कहत रहिस। 2 लाख? अरे भाई। तू बता तू। अरे बाबू नए साल धान ले बेचही ना, हाँ। त कहत रहिस हे कि तोला 2 लाख दे दहूं अइसे कहिके। 2 लाख दे? त मैं कहत रहेंव बेटा गाड़ी ले लेबे एक ठक कहिके। ओ, गाड़ी। तब कहिस हे, तोला फोन लगा रहिस का? अभीचे लगा रहिस हे, हाँ। त ओ लंग में रहेंव, त एती आके बैठे हंव, गोठियाहूं कहिके। ठीक बा, त कब लेबो कहिस त वो? तब बेचही धान ला, त फिर मोला फोन लगाही, त फिर जाबो न लेहे बर ओला। पूरा नहीं पूछे रहिस, त कब धान बेचाही, त कब लेबो कहिके? तैं पूरा नहीं सुने पाए हंव। अउ तैं मोर बर काहे खंउहात रहे अभी अतका? अरे कुछु नहीं हो, भौजी के मदद होता त मत करे कर। सही जी? हाँ, मत करे। तैं मोला गारी नहीं दस? नहीं दंव, नहीं दंव, गारी नहीं दंव। ठीक है। हाँ, पर गाड़ी, गाड़ी नहीं करूँ। हाँ, सुन, गाड़ी। वो कहा था ना अभी स्कॉर्पियो लिही कहिके, 2 लाख रुपया, हाँ, मांगबे चे। हाँ, मैं मांगहूं, तैं टेंशन मत ले, मांगहूं। पैसा के चक्कर में। अच्छा, फोन आ। उठा, उठा, अउ ओपन आवाज में कर, का कहत हे? हेलो। हेलो। हाँ बाबू। सुन ना बेटी। का होगे? मैं हा कहत रहेंव, 2 लाख का 4 लाख दे देतेंव तोला मैं। 4 लाख? हेलो। हाँ, सुन ना। हाँ, बोल ना बाबू। 4 लाख देतेंव, लेकिन का कह रहा हूँ, वो धान में आगी लग गे बेटी। हाँ। वो मन एको लाख दे देतेंव, महूं अइसे कहत रहेंव। का होगे? उल्टा मांग ले। अरे आगी लग गे वो धान में। दादा, कैसे गा? का पता, नहीं जानंव कल के। हाँ, ले ठीक है बाबू। रखत हंव अभी ना। मैं तोला बाद में लगा। हाँ, ले। धान में आगी लग गे कहत हे। अब कैसे? है? अब कैसे गा? आगी लगे त मैं का करंव? अरे मेर का करत हस तैं हा? ओ भाभी के मदद उदद करतेस कि नहीं? तबे मोला मारत का मारत? ए मेर का फुटानी मारत हस, मोला लबारी मारत रहिस तैं हा? ओ बिचारी ल देखो मेर कतना टाइम होगे हे? पीछे तक कहत रहेंव, ओकर मदद मत करे कर कहिके। अरे छोड़ो बात ला, ओकर मदद करे कर, ठीक है? सही बात है, मिलजुल के काम करना चाहिए। हेलो। हेलो। हाँ बाबू। हाँ बेटी सुन ना। हाँ। वो गोटिया के में लगे रहिस वो धान में आगी। अरे सही में। 2 लाख का 4 लाख दहां, टेंशन मत ले, ठीक है? ठीक है। हाँ। हाँ, मैं भेज दूं, ठीक। ले ठीक है, रखत हंव। सुन, मत करे कर मदद, कभी खाए कर, कुछ काम बुता ल मत करे कर, ठीक है? वाह, अभी चेक खात रहे घर में भाभी की मदद। अरे छोड़ ना, ओला हटा ना, तेन कहा तो ना, तेन करबे तेन, ठीक है? हाँ, चल, ठीक है। अब तो चल दे, पैसा ला। हाँ, मैं चल दूंगा। हाँ, देखो दे, मोबाइल बाजत, फिर देख तो का करे अब। हेलो। हेलो। हाँ बाबू। का बेटी, तैं हा कौन सा वाला हस, तैं हा कौन सा नंबर के हस, छोटे धन बड़े? का बाबू, आज का मतलब छोटे बेटी हंव। अरे, मैं बड़े के तोला लगा पा रहेंव मैं। ले ठीक है, रखत हंव अभी। हाँ, हाँ। बड़की छोटे मालूम ही नहीं, फोन लगा। कस रे, ऐ तोर बाप ह नहीं जानत हे, तैं बड़े छोटे, चल, साले, काम बुता ल कर, जब देख तब मोबाइल ना, मोबाइल ना, मोबाइल धरी था। चल, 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 काम कर। ए भौजी। कैसे करथे जी तैं ओला? ये दे ला दे, अब काम बुता नहीं करही, त मोला बताबे। दादा, त तू हमारा काबर हा? काम बुता नहीं करत रहिस, तब सोटे हा, दूधी कोरा दे हा, अउ काम नहीं करही, तब बताबे, अउ सोट हे ला। अरे, नहीं मारत। हाँ, त कामे बुता नहीं करत रहिस हवय, नहीं करही त बताबे, ये दे, करवा काम बुता। ए दई, कल लई हो। अब तैं देखबे, रोज के दू कोरा मार नहीं खाना, त अपन खाना खाना भुला जा। बहुत चाय चाय करत रहस। ले उठ, चुप हो जा बे। छोटकी, ए, छेना लेके आवो। अब फायदा उठाई पूरा। छेना लेके आओ। नहीं लाओ। आवाज नीचे करके बात कर। ओ। लकड़ी लेके आ। हाँ। नहीं लाओ। अब छेना लाए हो तो लकड़ी लेके आ सकत है। चिंटू। चिंटू। पानी लेके आबे, आओ। हाँ। का कहे? हाँ। ठीक। जल्दी लेके आना, पैर कम चला चुका तो। अब पानी का जेठानी के रोल। लात है। ला। चावल ला धो देबे आओ। पूरा काम तो अब दे पैर बहुत कम नहीं चलाते हो। त मशीन नो हो, इंसान हरों। चिंटू। का होगे भौजी, का होगे? ले लात हो दीदी, लात हो, लात हो, लात हो। कुछ नहीं। वो बेल्ट में क्या? नहीं लागत, नहीं लागत। हाँ, ले जाता बेटा। हाँ, हाँ, हाँ। पानी लेके आबे माया, पानी कम पड़ गे। मोर घर वाले ला मार भड़काए ना, रुक, रुक, महूं भैया ल बताहूं। ओ। अब एला मार दिखाना त मोरो नाम माया। बदला। अरे आगी बर गे। बर गे। हाँ, मैं मंदिर जात हूँ मकर संक्रांति तेखर नाव लेके। ले ठीक है, अब आइंदा से ना काम ला बढ़िया से करे कर। अब होही बदला। नहीं तो चिंटू के दूध ठकवा याद है ना तोला? हाँ, हाँ, ठीक है। देखथन अब ये का करथे छोटकी यार। अब नहीं बदला। अभी सही समय हे वो बात ला बोले के। हाँ, सुनथस वो, ओ, हमर यहाँ के बड़की हे ना, तेन ह कहत रहिसे कि मोर घर वाला तो मोर बस म रहिथे, मैं जा किथों जाथे, मैं आ किथों आथे, अउ मैं जो किथों तेन करथे, मोर पीछू पीछू पल्ला धर के घूमथे। हाँ। हाँ, ले रख। गेम खेल गे भैया, गेम खेल गे। साले डौकी ह मोला काबू में रख। अब रुक जा, बतात हूँ। अब देखबे का होही, मैं तो मस्त लड्डू खात खात मजा देखहूँ। रे। का हो गइस? काय करत? छेना तो उठावत हूँ। दे मोला तिली लाडू दे जल्दी कुन। एक बांट देना जी, तो हमको खाबे चिकन, सबे खाई घर भर के मन। खाबे वाले सवाल नहीं हे, दे अभी मोला जल्दी कुन। बात अभी पूजा पाठ कर लूँ तब ना खाबे जी। वाह, तो ते मोला काबू में रखबे। ओहो। काय काबू में रखे वाला बात हे जी? तो कैसे बांटन दे सबला, तब ये कर। बात हे देख, जैसे मकर संक्रांति रथे ना, तब बनाथे तो कोनो मैं नहीं जाना, मोला चाहिए, अभी चाहिए, मतलब चाहिए। वो तो खाबे तो। जल्दी दे तब। भाई भड़क गे। अरे कैसे वैसे 5-15 धनिया लहसुन मत कर, चुप। 5-15 धनिया लहसुन। अभी ना दिमाग खराब हो गया। काबर दिमाग खराब हो गया? तो मतलब मोर से जुबान लड़ाबे? जुबान नहीं लड़ात हूँ मैं, फालतू फालतू क्या चिल्लात हस, तेला फालतू फालतू के चिल्लात नहीं हूँ मैं, जो कुछ सुने हूँ वो बोलत हूँ, ते चुपचाप मांगत हूँ, तेला दे। का सुने हस? मैं कुछ सुने रहा तो ना, दिमाग खराब मत कर। सुने हस तेला बताए, मैं तो कुछ कहे ओ भाई। का सुने हस? का सुने हस? का? डौका ल काबू में रखत हूँ, उंगली में नचात हूँ, हैं? जीती जैसे इसी करता हूँ, वैसे करते कहा। मैं कौन कही सुनाइस ना, हाँ? कोई कह रहा है, कहे हवा समझ गए। दे उड़ा दो। बहुत कॉमेडी से पिक्चर देखे में मजा आ जाथे। मोला किबे, मोला किबे, एला, ओला। अब बे, ते मोला काबू में रखबे, उंगली में नचाबे, हैं? जा चुपचाप ना, लेके आओ मेरा है, समझ गए? अब देखे दीदी, माया के असर, बड़ा मोला कोर्रा खवाए चले रही। मतलब मोला कोर्रा खवाबे, मैं तोला थप्पड़ खिला। मतलब तई कर रहे। हाँ। रुक जा, अब चिंटू ल बता, मैं तोर जतना करना। एक डार ना मैं भैया ला किहों के दीदी ह कहिथे कि मैं पानी पी कहिथों त पीथे, अउ खाना खा कहिथों त खाथे, ऐसे कहिथे कि बताहूँ। त नहीं ना माया, इसने काबर काम करबो, हमन दोनों झन बराबर काम करबो। हाँ। अब चल, मकर संक्रांति भी है, लड्डू बन के चल बांट देथन सब। हाँ, ठीक है दीदी, चल। त संगवारी हो। मकर संक्रांति हो गया अउ तिल्ली लड्डू घलो बंट गे। नहीं देखो, अब ये चीज तो ये मतलब पहली समझ जाना रहिसे। अब का मतलब एक दूसरे के पति से मार खवाई मार खा के ओकर बाद अगर समझाथे तो फिर कोई मतलब नहीं है ये चीज है। खैर, ये सब मजाक मस्ती बर रहिसे, समझाए बर, सीख दे बर कि ऐसे हमला लड़ाई झगड़ा नहीं करना है, आपस में मिलजुल के काम करना है और बढ़िया से रहना है। देखो भाई, घर में सब भाई बहनी जैसे बन के ही रहना चाहिए। और घर के काम है, घर ही के काम है, कहीं पड़ोस के या दूसरे घर के काम नहीं है, तो मिलजुल के काम करे तो ज्यादा अच्छा है। थोड़ा काम आप करो, थोड़ा काम वो करे, थोड़ा से, और मिलजुल के रहे से, प्यार मोहब्बत से रहे से ही घर एक अच्छा घर बनथे। तो ऐसे लड़ाई झगड़ा तो करना नहीं चाहिए। तो हमर मन के तो यही अनुरोध है आप मन से कि भाई, जे घर में हो, जेकर साथ हो, बढ़िया प्यार मोहब्बत से रहो भाई। तो देरानी जेठानी के झगड़ा। और ये झगड़ा ला मैं देख के सोचत रही कि महू इसने झगड़ा करहूं, लेकिन आखिरी ल देख के मैं समझ गए कि मैं झगड़ा नहीं करूं। नहीं तो मैं मिल बांट के काम करहूं, बढ़िया से रहूं। नहीं तो यहू कुटाही। नहीं तो महू कुटाहूं। तो संगवारी हो, भाई महेंद्र जी हा बढ़िया एक अच्छा वीडियो बनाइस हे और वीडियो देख के बहुत मजा आइस हे। तो संगवारी हो, आप मन हा हमर चैनल में बढ़िया अपन कमेंट्स वगैरह डालू, आप मन ला कैसे लगत है हमर वीडियो वगैरह, लाइक और सब्सक्राइब कर दू चैनल ला। तो फिर मिलथन एक नया वीडियो के साथ, तब तक के लिए जय।